हेलो डियर, सत श्री अकाल जी। अज डियर मैं लगी हाँ एक बेस्ट चीज़ बनाना। ये बेस्ट चीज़ है जी, अगर थानू किसी नू फैमिली मैंबरस नू छोटे नू बड़े नू किसी ओल्ड नू कफ की प्रॉब्लम आ, कफ कच्ची होवे जां पक्की कफ होवे, कईयां दी गले विच ब्रेन चो गले च डिगदी जां चैस्ट च डिगदी आ जां नोज च आउंदी आ, ओके। लेकिन इस वास्ते मैं एक बेस्ट चीज़ बना के दिखा रही हाँ डियर थानू। देसी घे विच तुसी अपना अच्छी तरह आटा भुनना, राइट। अच्छी तरह आटा भुन के पूरा ब्राउन कर लेना। ये देखो जी, मैं अपना अच्छी तरह देसी घे विच आटा भुन चुकी हाँ। जिन्नी तुसी डियर चीज़ बनानी आ उस अकॉर्डिंग ही अपना घे पा लो, उन्ना ही तुसी आटा पा लो, राइट। ये विच डियर मैं थानू दसना चाहती हाँ कि अज मैं की चीज़ां पाउणियां आ और ये थानू चीज़ां की जड़ियां है कि सेहत लई गुड होणगियां, जो कि सेहत लई बेस्ट है, कफ जुकाम लई, खांसी लई और हेल्थ लई भी गुड आ, राइट। सब तो पहला ये डियर है मेरे रोस्ट किए हुए फूल मखाने, राइट। ये विच ही कोकोनट मिक्स करके मैं रोस्ट की हुई कोकोनट भी आ, फूल मखाने भी, अलग अलग चीज़ां रोस्ट कीतियां डियर। और फिर इनू मिक्सर ग्राइंडर च मैं इहदा बरूदा बना लिया, राइट। ये मेरी रोस्ट की हुई खसखस है डियर, ओके। ये मेरी हैगी है जी जिंजर पाउडर, जिन्हों सुंड कहते आ। ये हैगे आ 5 तो 7 दाने तुसी लौंगां दे रोस्ट कर लेने आ, राइट। ये फूल मखाने रोस्ट किए हैं जिहड़े कि मैं कोकोनट का बरूदा बना चुकी हाँ, राइट। ये है जी शुगर पाउडर, ये हैगी है जी दालचीनी, ठीक है जी। ये है बड़ी इलायची, ये तुसी दाने कढ़ के जी ये थोड़े रोस्ट कर लेने आ और ये दाणियां का बरीक पाउडर बना लेना, राइट। ये सारिया चीज़ां तुसी बना के एक पाउडर बना के रख लेना, जो कि मैं बना चुकी हाँ। ये डियर मेरा पाउडर ये रेडी है जोड़ा कि मैं रोस्ट किया। ये कोई तुसी देसी घे नहीं पाना, ये खाली तुसी रोस्ट करना है। अगर तुसी देसी घे पा लिया फिर इनू ग्राइंड करना थोड़ा जिहा ज़्यादा मुश्किल हो जाता कि ये थोड़ा जिहा जी ग्राइंडर मशीन नू बहुत चिपकदा है, जिहड़ा कि थानू दिक्कत हो सकती है, राइट। ये डियर मेरा पूरी तरह आटा भुज चुका है जी। ये हुण मैं ये सारा डियर पा लूँगी, जिहड़ा कि मेरे फूल मखाने आ और कोकोनट आ, जिन्हों गोला कहते आ, बड़ा गोला का पीस आ। तुसी पाइया का ले लो, 250 ग्राम का ले लो, उस तो छोटा भी मिलता है तो ओके है, जिन्ना थानू मिल गया, राइट। ये पा के तुसी ये 150-200 ग्राम तुसी खसखस पा लेनी है, ठीक है जी। जिन्नी तुसी अपनी चीज़ के अकॉर्डिंग, जिन्ना तुसी बच्चे लिए, अपने बड़े लिए, किसी लिए भी फैमिली मैंबर लिए गजा बनाना चाहते हैं, जोड़ा कि फैमिली मैंबर नू कफ की प्रॉब्लम आ, चाहे वह गले में कफ पक्की होवे जां कच्ची होवे, गले च डिगदी आ जां नोज च डिगदी आ। कईयां दी नोज की वॉइस हैवी हो जाती आ, कईयां नू गले च डिगदी आ, और वो इंसान जां कोई भी है, वो बच्चा होवे जां बड़ा होवे, वो गले दे विच जदों डिगदी है तो वो इदां इदां बार बार करदा, जो कि देखण वाले नू अच्छा नहीं लगता, राइट। ये चीज़ां सारियां डियर इहदे विच पा के तुसी मिक्स कर लेनियां। मिक्स करके डियर, क्योंकि ये रोस्ट होइयां आ, इनू दोबारा ज़्यादा गर्म करने की डियर लोड़ नहीं हुंदी, राइट, क्योंकि ये हर चीज़ मैं रोस्ट कर चुकी हाँ। हुण डियर मैं गैस का फ्लेम ऑफ कर दूँगी, क्योंकि चीज़ां मेरियां ऑलरेडी ये पहले ही रोस्ट कीतियां हुईयां, रोस्ट करके ही मैं इन्हों ग्राइंड कर चुकी सी, ठीक है डियर। अगर तुसी ज़्यादा भी रोस्ट करोगे तो वो थाडी अपनी चॉइस आ। और हुण तुसी इनू डियर, क्योंकि मैं थानू चाहती हाँ कि मैं थानू हत्थ मेरे लग जाण तो मैं पिन्नी बना के भी दिखा सकती हाँ। अगर तुसी पिन्नी नहीं लाइक करते, तुसी पीसां विच बना लो। ये मेरा जी 150 तो 200 ग्राम के करीब शुगर पाउडर आ जी, राइट। ये तुसी पा लेना। ये डियर पा के
ਤੁਸੀਂ ਇਹਨੂੰ ਅੱਛੀ ਤਰ੍ਹਾਂ ਮਿਕਸ ਕਰ ਲੈਣਾ। ਠੀਕ ਹੈ ਡੀਅਰ, ਇਹਨੂੰ ਅੱਛੀ ਤਰ੍ਹਾਂ ਮਿਕਸ ਜਦੋਂ ਕਰ ਲੈਣਾ ਆ, ਇਹਦੇ ਬੜੀ ਆਸਾਨੀ ਨਾਲ ਡੀਅਰ ਪਿੰਨੀਆਂ ਬਣ ਜਾਣੀਆਂ, ਜਿਹੜੀਆਂ ਕਿ ਇੱਕ ਬੈਸਟ ਗਜਾ ਆ, ਜਿਹੜੀ ਕਿ ਪੁਰਾਣੇ ਟਾਈਮ 'ਚ ਨਾਨੀ ਤੇ ਦਾਦੀ ਦੇ ਕੋਲੋਂ ਇਹ ਨੁਸਖਾ ਜਿਹੜਾ ਆ ਕਿ ਬੜੇ ਸਿਆਣੇ ਜਿਹੜੇ ਆ ਸਿੱਖੇ ਹੋਏ ਸੀ। ਮੈਂ ਆਪਣੀ ਇਹ ਮੰਮ ਤੋਂ ਸਿੱਖਿਆ ਹੋਇਆ ਸੀ ਡੀਅਰ। ਅੱਜ ਇਸ ਦੁਨੀਆ 'ਚ ਮੇਰੀ ਮੰਮ ਨਹੀਂ ਹੈ, ਲੇਕਿਨ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਦੱਸੇ ਹੋਏ ਜੋ ਵੀ ਚੀਜ਼ਾਂ ਆ ਉਹ ਮੈਂ ਸਾਰੀਆਂ ਸਿੱਖੀਆਂ ਹੋਈਆਂ ਆ ਛੋਟੇ ਹੁੰਦੇ, ਔਰ ਮੈਂ ਆਪਣੀ ਫੈਮਿਲੀ ਵਿੱਚ ਬਣਾ ਕੇ ਆਪਣੇ ਪਰਿਵਾਰ ਮੈਂਬਰ ਨੂੰ ਖਿਲਾਉਂਦੀ ਹਾਂ। ਜਦੋਂ ਕਿ ਕੋਈ ਸਰਦੀ ਠੰਡ ਦੇ ਨਾਲ ਕਫ ਕੁਫ ਦੀ ਖਾਂਸੀ ਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਡੀਅਰ, ਤੇ ਮੈਂ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਹੀ ਬਣਾਉਂਦੀ ਹਾਂ। ਇਹ ਦੇਖੋ ਡੀਅਰ, ਹੁਣ ਇਹ ਗਰਮ ਬਹੁਤ ਆ, ਬੜੀ ਆਸਾਨੀ ਨਾਲ ਡੀਅਰ ਇਹਦੀਆਂ ਪਿੰਨੀਆਂ ਵੱਟੀਆਂ ਜਾ ਸਕਦੀਆਂ ਆ, ਰਾਈਟ। ਇਹ ਮੈਂ ਪਹਿਲਾਂ ਬਣਾ ਚੁੱਕੀ ਸੀ ਪੂਰੀ ਤਰ੍ਹਾਂ, ਇਹਨੂੰ ਆਟੇ ਨੂੰ ਭੁੰਨ ਚੁੱਕੀ ਸੀ ਦੇਸੀ ਘੀ 'ਚ। ਮੈਂ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਜਦੋਂ ਵੀ ਹਲਵਾ ਬਣਾਵਾਂ ਜਾਂ ਬੇਸਣ ਬਣਾਵਾਂ, ਮੈਂ ਦੇਸੀ ਘੀ ਹੀ ਯੂਜ਼ ਕਰਦੀ ਹਾਂ। ਦੇਸੀ ਘੀ ਖਾਣਾ ਵੀ ਹੈਲਥ ਲਈ ਬਹੁਤ ਗੁੱਡ। ਅੱਜ ਮੇਰੇ ਬੋਈ ਨੂੰ ਡੀਅਰ, ਅੱਜ ਮੇਰੇ ਲਿਟਲ ਬੋਈ ਨੂੰ ਕਫ ਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆ, ਜਿਹੜੀ ਕਿ ਕੱਚੀ ਕਫ ਉਹਨੂੰ ਆਉਂਦੀ ਆ। ਕਾਫੀ ਸਮੇਂ ਤੋਂ ਉਹਨੂੰ ਸੀ, ਕਿਉਂਕਿ ਉਹ ਨਾਨੀ ਹਾਊਸ ਰਹਿੰਦਾ ਸੀ, ਕਿ ਹੁਣ ਉਹ ਮੇਰੇ ਕੋਲ ਆਇਆ ਤਕਰੀਬਨ ਕੁਛ ਟਾਈਮ ਪਹਿਲਾਂ, ਜਦੋਂ ਕਿ ਮੈਂ ਉਹਦੀ ਇਹ ਪ੍ਰੋਬਲਮ ਦੇਖੀ, ਔਰ ਮੈਂ ਸੋਚਿਆ ਕਿ ਮੈਂ ਉਹਦੇ ਲਈ ਇਹ ਗਿਜ਼ਾ ਬਣਾਵਾਂ ਔਰ ਡੀਅਰ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਵੀ ਸ਼ੇਅਰ ਕਰਾਂ, ਰਾਈਟ। ਅਗਰ ਤੁਹਾਡੀ ਫੈਮਿਲੀ 'ਚ ਕਿਸੇ ਨੂੰ ਵੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਮੇਰੇ ਦੱਸੇ ਹੋਏ ਮੁਤਾਬਿਕ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਯੂਜ਼ ਕਰਨੀਆਂ, ਜਿਹੜਾ ਕਿ ਮੈਂ ਇੱਕ ਵਾਰੀ ਤੁਹਾਨੂੰ ਫੇਰ ਦੱਸਦੀ ਹਾਂ। ਇਹ ਰੋਸਟ ਕਰਕੇ ਫੂਲ ਮਖਾਣੇ, ਇਹ ਡੀਅਰ ਲੌਂਗ, ਇਹ ਜਿੰਜਰ ਪਾਊਡਰ, ਇਹ ਕੋਕੋਨਟ, ਰਾਈਟ, ਜਿਹੜਾ ਕਿ ਗੋਲਾ ਆ, ਇਹ ਜੀ ਗ੍ਰੈਂਡ ਕੀਤੇ ਹੋਏ ਫੁੱਲ ਮਖਾਣੇ ਆ, ਇਹ ਖਸਖਸ ਆ, ਇਹ ਦਾਲਚੀਨੀ ਆ, ਇਹ ਸ਼ੂਗਰ ਹੈ, ਵੱਡੀ ਇਲਾਇਚੀ ਆ। ਇਹਦੇ ਦਾਣੇ ਸਾਰੇ ਜੀ ਪਾਊਡਰ ਬਣਾ ਕੇ ਰੋਸਟ ਕਰਕੇ ਪਾਊਡਰ ਬਣਾ ਲੈਣਾ, ਜਿਹੜਾ ਕਿ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਯੂਜ਼ ਕਰ ਲੈਣਾ। ਬੜੀ ਵਧੀਆ ਤਰੀਕੇ ਦੀ ਇਹ ਜੀ ਗਜਾ ਬਣਦੀ ਆ। ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਰਾਤ ਨੂੰ ਸੌਣ ਦੇ ਟਾਈਮ, ਜਦੋਂ ਖਾਣਾ ਪੀਣਾ ਬੱਚਾ ਖਾ ਲਵੇ ਜਾਂ ਬੜਾ ਖਾ ਲਵੇ, ਜਿਹਨੂੰ ਵੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆ, ਤੁਸੀਂ ਰਾਤ ਨੂੰ ਸੌਂਦੇ ਟਾਈਮ ਉਹਨੂੰ ਇੱਕ ਛੋਟੀ ਜਿਹੀ ਇਹ ਲੱਡੂ ਪਿੰਨੀ ਬਣਾ ਲਓ। ਇਹ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਡੀਅਰ ਦੱਸ ਦਿੰਦੀ ਆ ਬਣਾ ਕੇ, ਕਿਉਂਕਿ ਹਜੇ ਗਰਮ ਬਹੁਤ ਆ ਕਿ ਟੱਚ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ ਡੀਅਰ। ਇਹ ਬੜੀ ਆਸਾਨੀ ਨਾਲ, ਜਦੋਂ ਇਹ ਠੰਡਾ ਹੋ ਗਿਆ, ਇਹਨੂੰ ਠੰਡਾ ਹੋਣ ਨੂੰ ਕਮ ਸੇ ਕਮ ਅਜੇ 1 ਘੰਟਾ ਲੱਗਣਾ, ਕਿਉਂਕਿ ਆਟਾ ਜਿਹੜਾ ਭੁੱਜਦਾ ਦੇਸੀ ਘੀ 'ਚ, ਜਦੋਂ ਉਹਦੇ 'ਚ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਪੈਂਦੀਆਂ, ਇਹ ਕਾਫੀ ਗਰਮ ਰਹਿੰਦਾ। ਇਹਦੇ ਤੁਸੀਂ, ਤੁਹਾਡਾ ਦਿਲ ਕਰੇ ਤੇ ਤੁਸੀਂ ਇਹਦੇ ਪੀਸ ਬਣਾ ਲਓ, ਜਿੱਦਾਂ ਕਿ ਬਰਫੀ ਦੇ ਪੀਸ ਹੁੰਦੇ। ਅਗਰ ਤੁਹਾਡਾ ਦਿਲ ਕਰਦਾ ਤੇ ਇਹਦੇ ਤੁਸੀਂ ਪਿੰਨੀ ਦੇ ਲੱਡੂ ਬਣਾ ਲਓ। ਓਕੇ ਡੀਅਰ, ਉਮੀਦ ਕਰਦੀ ਹਾਂ ਕਿ ਇਹ ਅੱਜ ਦੀ ਮੇਰੀ ਇਹ ਰੈਸਪੀ ਜਿਹੜੀ ਆ ਇਹ ਤੁਹਾਨੂੰ ਬਹੁਤ ਪਸੰਦ ਆਈ ਹੋਊਗੀ ਡੀਅਰ, ਔਰ ਤੁਸੀਂ ਮੇਰੀ ਇਸ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਲਾਈਕ ਕਰੋਗੇ। ਓਕੇ ਬਾਏ ਡੀਅਰ, ਨੈਕਸਟ ਵੀਡੀਓ 'ਚ ਫਿਰ ਮਿਲੂੰਗੀ।